बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। कते वाले कथा ल कहांव दाई ये दारी? ओ दारी आय रहेन त पानी गिर दे रिहिसे। त आधा हो रिहिस कथा। उही करा के कथा ल कहांव कि दूसरा करा के कथा ल कहांव? उही करा के ना? अरे हाँ हूँ कन सियान। देख, एक काम कर। नवा नवा तुमन बइठे बरोबर लगत हो। मोर सन नी गोठियात हो त एक ठन उपाय हे, मानहू दाई हो? इशारा म काम चलाबो, बनही वो? बात बढ़िया लगही त सफ्फा दाई मन अइसने इशारा करहू, मोर डहान ल देखो तो। गुरु गुरु झन देख, मोर डर लगथे अइसन। बने देख, ए दे अइसने इशारा, ए दे। बने लगही त, अउ बात कोनो बढ़िया नी लगही त, अइसे कर। ठीक हे, चलो। थोड़किन हरि नाम के कीर्तन बढ़िया मस्ती के साथ करहू दाई। फेर उहीच कथा सुनाहूं, धरी सती सीता कर भेसा। सती मैया हा सीता के स्वरूप ला धर के एक ठन वृक्ष के सामने में जाके खड़े हे। काय होथे घटना? कीर्तन करथन बढ़िया जोरदार। ठीक। सीताराम हरे हरे, ए राधे श्याम हरे हरे। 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 सीताराम हरे हरे, राधे श्याम हरे हरे। बोलो सियावर रामचंद्र की जय। धरी सती सीता कर भेसा। सती मैया हा सीता के स्वरूप बना के गे। अच्छा, एक बात बताओ, राम जी के पत्नी के हरण करके ले गे हे रावण ह, अउ सीता के हरण होहे, राम जी खोजत हे, हे खग मृग हे मधुकर सेनी, देखी सीता मृग नैनी। राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो रामा। भगवान शंकर मनाइस पर सती नहीं मानिस, अउ नहीं मान के सती सीता के स्वरूप बना करके खड़े। आथे भगवान राम, अउ आते ही भगवान राम ह देखिस, ये तो सती मैया हे, पर सीता माता के स्वरूप कइसे बना करके खड़े हे? पर सती माता मन में विचार ये करत हे, सचमुच में कोनो ब्रह्म होही त ये मोला जान डरही, अउ ब्रह्म कोनो नहीं होही त कहाँ गंवा रे सीता, आके गले लगा लिही। अगुनहि सगुनहि जानहि कछु भेदा, भगवान के भेद ल कोनो जान सके हे गा? कोई नहीं जान सकिस। कबीर किहिस, भेद न जाने कोई, रमैया बिना भेद न जाने कोई। भगवान के भेद ल भगवान ही जान सकथे, बाकी जगत में कोनो नहीं जान सके। तेन सती अब आज भगवान के भेद ले बर आए हे। अब ये रूप के चक्कर ना बड़ा विचित्र चक्कर होथे। एक ठन भगवान शंकर समझे, पर सती ह नहीं समझे, त मोला सुरता आथे एक ठन बात ह। बात ह का सुरता आथे, ओ एक झन टूरी ल देखे ला रहा गा, अउ देखे ल आइस ना त बढ़िया टूरा मन देख के पसंद करके चल दिस। टूरा मन पसंद करके चल दिस, ओकर ददा अउ ओकर बबा ओला देखे ल आइस, बहू चिन्हे ला। त चिन्हे बर जब आइस ना, त वो टूरा मन अगुवा के ओकर घर में चल दिस। अउ ये सियान मन उही कर बर कर खड़े रहय, त मन पूछ बैठिस, त महूं कथंव, बरगा ला जानथस जी? हो गा जानथंव, एके झन हे नोनी हे, अइसे, अइसे। बढ़िया हे बबा, चलो कहि। लेके संग में गेन ना, त वो सियनहिन ह ओकर घर के, ओकर नोनी नी रहय, ओतिक जान। त सियनहिन ह पानी दिस। त मैं कथंव, टूरी ल देखे ला हे, ये सियान ह पानी देथे, बड़ा विचित्र हे। त कहाँ हे नोनी ह दाई? बइठा ना बाबू, डोंगरगांव गे, हमर तीर में डोंगरगांव हे। त कहीं कुछु लाय बर गे होही, अइसे कहिके सोचे। अब एकेच कनिक में चाय ल बनात रहिसे, अउ टूरी आ गे, त मैं कथंव, नोनी, तोला देखे ला आए हे, तें कहाँ गे रहे वो? डोंगरगांव गे रहे भैया, काबर, कहीं मिठाई विठाई लाय बर गे रहे? नहीं भैया, त एक कनिक ब्यूटी पार्लर गे रहेंव कथे। हाँ, हो, ब्यूटी पार्लर गे रहे टूरी। अवइस त मैं कथंव, चल चाय वाय दे। चाय वाय धर के लेगिस, ओतिक जरचट्ठा सन धरथे, तेला का कथे? Tray, tray. हाँ, वइसने में धर के लेगिस टूरी ह, चाय ल बांटत रहय, त लाली ल त बड़ा विचित्र लगा रहय गा, एकदम बदबद ले लगा पर रहय। हव, सियनहा ल दिस एक झन ला, एक झन सियनहा एक पार बइठे रहे, ते कर गिस न, त वो टूरी कइसे चुंदी हे, ये दे करा के गिर गइस। आगू के एक रक चुंदी ल कटवा रहय, त आँखी ह तोपा गे। आँखी तोपइस न, त वो टूरी ह मुड़ी ल अइसे, अइसे करे। त डोकरा चाय ल नइ देखे, वो टूरी डाहर ल देखे। ले देख, चाय ल झोंकिस अउ गिस न, त सियान पूछे, "का जी, ये टूरी ल कहीं मिर्गी विर्गी आथे का गा?" अइसे कहिके। "नहीं गा, वइसन नइ हे, बने हे लइका ह, कइसे गोठियाथे?" त कइसे मुड़ी ल छटियाय असन का? अरे त टूरा कहाय, ओकर चुंदी ओकर गिर गे गा, त बोले कनी कइसे टलियाय नइ बनी, त वइसे अइसे करे कहिके। मांगे बर आय रही डोकरा मन ह, गिस ते आज 3 साल हो गे, ओकर मन के कोनो दर्शन नहीं। ये का चक्कर हे? रूप के चक्कर हे। आदमी रूप ल बड़ा विचित्र ढंग से भगवान जेन दे हे ना, तेमे ओला कोई संतुष्टि हे च नहीं हे रे भाई। सती सीता के रूप बना करके खड़े हे, और सीता के रूप जब बना करके खड़े, आते ही राम कह दिस, "कहाँ बहोरी, कहाँ बिसकेतु, कित हित बिचरही बन के।" मैया, अकेली जंगल में तैं विचरण करत हस, भगवान भोलेनाथ कहाँ हे? पर सती लज्जित हो गे, लौट करके सती भगवान भोलेनाथ के पास आथे। भगवान शंकर पूछ बैठिस, "सती, ले ल गे रेहेस परीक्षा, ले का परीक्षा?" बोले, "कछुन परीक्षा नहीं लीन न गोसाई, कीन न परिणाम तुमरे नाई।" महाराज, मैं तो कोनो परीक्षा लेबे नहीं करे हंव, प्रणाम करके आ गेंव। भगवान भोलेनाथ ध्यान करके देखथे, तो सती नहीं दिखिस, बल्कि सीता के रूप दिखिस। मन ही मन तजहु त्रिपुरारी। भगवान भोलेनाथ मन से सती के परित्याग करथे। सती मैया बड़ा संकोच हो जाथे, समझ जाथे पति के भावना ला। रसिक बड़ा सुंदर गीत गइस, पिंजड़ा ले मैना बोले, अवध नगरिया बोले हो। जय हो, जय हो राम तो। जय हो, जय हो राम तो। चलो जोरदार ताली के साथ। पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले, पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले। काय बोले बताओ दाई, बता। मैं बोलूं तहान बोल डरहू, सबे झन बोलू, बढ़िया मस्ती के साथ हाथ उठा के कह देना। चलो, हाथ उठा के कहना, जय हो, जय हो, जय हो राम तो, जय हो, जय हो राम तो। बोले, पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले। जय हो रामा तोर, जय हो, जय हो रामा तोर। का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे? का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे? राग के रंग म फंस के बाबू, का मजा पागे? राग रंग म फंस के बाबू, का मजा पागे? का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे रे बाबू? राग रंग म फंस के मनवा, का मजा पाए तैं ह ना? वाह, भुला गे हो, बढ़िया मस्ती के साथ जोरदार के। अच्छा, कोई बात नहीं, सुरत भूलहीन हो तो मन भुला जात हो। भजन ला बढ़िया चेत लगा के सुनत हो दाई हो। अइसे हे, अइसे हे, सुनत हो ना? हाँ। का किहिस भजन में, का कहे भजन गवैया? का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे? का कहिके आए हो? कोनो ल कहीं कहिके आए हो? ते कहिके हे? हाँ। कोन ला? बाई ल कहे हों जी। अरे भाई वाले। का कहे तोर बाई ला? राम कसम जात हो, कहीं पता होगा। तोर बाई ला? हाँ। बने हे तोर बाई? बने हे। दिखे में बने हे ते? अब भाई के वाला मत। हैं? अच्छा, तोर बाई ल बता का हत? हाँ। है ना? हाँ। अउ तोर दाई ला? दाई ल नहीं बताओं। हैं? अब भजन ला बढ़िया सुनबे ना, त तोर बाई के भजन ला नहीं गात हों, बल्कि दाई के भजन ला। अच्छा। हाँ। का कहिके आए रे मनवा, कहाँ तैं भुला गे? त कहाँ कहेन? 9 महीना टंगाए रहेन महतारी के पेट में, दिन रात रखवारी करिस बिचारी कतका तुंहर वेट में। टंगाए रहे हो कि नहीं टंगाए रहे हो? अपन अपन दाई के पेट में दाई। टंगाए रहे ना? हाँ, अइसे टेटका कस मुड़ी डोला दे। ते ह ओकर डाहन देखथस, काकरो खेत में टंगाए रहे? महूँ रहे हों जी पेट में। रे, हाँ। कइसे रहे, ले बता, बता। अब ओती सुरता नहीं हो। बता। हाँ। त 9 महीना ले ना, हाँ। तोर मुड़ी ह नीचे डहान रिहिस कथे। अच्छा। के महीना ले? 9 महीना ले। अउ गोड़ ह ऊपर डहान रिहिस कथे। रहि गे सो, ओतिक दिन। हाँ, रहि गे। कहते परोसी घर सेप्टिक बनाए हे। हाँ। चल तो ओकरे सेप्टिक में तोर गोड़ ला ऊपर डहान बांध देबो, कपाट ला लगा देबो, नवक दिन जीबे? नहीं, मत 9 घंटा नहीं रह सकूं, सही। कइसे लगथे? बड़ महकथे। हैं? त वहाँ कइसे जिए? देखो, भगवान के बड़ा विचित्र माया हे, अब विचित्र लीला हे। ये तन बनिस कइसे जानथस? नहीं जानता। सुन, धुंधकार के बीच में जिस दल कमल खिल जाता है, उसी तरह स्त्री के गर्भ में वो रमापति रम जाता है। प्रथम मास रज बीज से वो जल बना और द्वितीय नासिका अंग बना। दूसरइया महीना का बनथे जानथस? चटरू। नहीं जानों। हैं? दूसरइया महीना नाक बनथे। हाँ। अब देखबे ते सोचबे त भगवान बड़ा विचित्र घलोक बना हे यार। विचित्र हे यार। है ना? हाँ। मान लो जाए कि इकर मन के नाक तो बन सुंदर दिखत हे, अउ तोर नाक ला 3 अंगुर उपराहा कर देतिस त कइसे दिखते ते? हैं? विचित्र दिखते ना? लंबा नाक वाले मंडली कती तोर मंडली अब्बड़ चलतिस वइसने। हैं? नाकेच ल देखे बर घलोक लगातिस। द्वितीय नासिका अंग बना, तृतीय हाड़ समाई, तीसरइया महीना माता के गर्भ म हड्डी के छोटकुन ढांचा बनथे। चौथे मास चाम संवरते है, ओमे चमड़ा लग जाथे। पंचम मास माँ के गर्भ में जीव आती है। छठवें मास तो संपूर्ण काया बन जाती है। सातवें मास जब लगती है, तब कहीं जाकर के ये माँ सुख पाती है। अष्ट मास लियो काट भयो, आठवां महीना ये जीव महतारी गर्भ में काटना बड़ा मुश्किल हो जाथे। काबर? बन के तैयार हो जाथे। एक ठन ओ दिन के घटना याद आथे, हॉस्पिटल में बइठे रहेंव त वो सिस्टरिन दीदी ह एक झन गर्भवती बहिनी ल कथे, "बच्चा बढ़िया खेलथे नहीं रे?" त वो कहय, "हो सिस्टर, खेलथे।" तो सही में बच्चा खेलत होही दाई हो? खेलथे ना? तहूँ खेलत रहे हो? हाँ, हमरो घर दाई कहय जी, बड़ खेले। खेलत रहे कि के? त वहाँ लूडो खेलत रहे त क्रिकेट खेलत रहे? सुरता नहीं। हैं? सुरता नहीं हे, सुरता। खेलय नहीं। ये महतारी मन के ममता हे, इकर प्रेम हे। इकर करुणा हे, ये मन कथे कि मोर लइका खेलय नहीं। 8 महीना बन के तैयार हो गे हे लइका। कहाँ हे? तोला भी कहेंव वो सेप्टिक में रही जाबे का, कहिके त नहीं रही सकों कहे, तैं इंचो भरा हे का मल अउ मूत्र हे, हैं? कभी उही मल मूत्र लइका के कान में घुस जथे, कभी ओकर आँखी में घुस जथे, कभी ओकर नाक में घुस जथे। तब कथे, आठवां महीना में भगवान अतका सुंदर काया बना हस, निकाल देतेस तो कइसनो करके जिंदगी जी लेतेंव। अष्ट मास लियो काट भयो, और नवें मास जब लगती है, कुछ माता जोर लगा देती है, कुछ हरि की कृपा होती है, अरे यही जीव तो माँ के गर्भ से बाहर आ जाती है। जोरदार ताली बजाओ। ठीक, चलो, बढ़िया मस्ती के साथ कहो दाई हो, चलो। जय हो, जय हो, जय हो रामा तो, जय हो, जय हो रामा तो। पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले, पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले। जय हो, जय हो रामा तो, जय हो, जय रामा तो। दुए दिन के जिंदगी हे, दुए दिन के मेला। दुए दिन के जिंदगी हे, दुए दिन के मेला। छिन भर म झर जही सब ये झमेला। छिन भर म झर जाही सब ये झमेला। दुए दिन के जिंदगी, जय हो। दुए दिन के मेला। जय हो। छिन भर म झर जही सब ये झमेला हे। जय हो। जय हो। 2 दिन के जिंदगानी हे, ध्यान रखबे, है ना? हाँ। 2 दिन के जिंदगानी हे त सुलीन लगा के जी ले। ये राम कथा अमृत मन भर के पी ले। अधर्मी झन बन, अधर्मी चौखट में राम जावय नहीं, बिना श्रद्धा और भक्ति के कतरो ल चढ़ा दे तउन ओला राम पावय नहीं। दुनिया ल ठग लूं कहत होबे छल अउ कपट में, त तोर सरी कतको झन बोहा गे बाबू चीट अउ पट में। बने बना के ठगहूं कहत होबे तउनो में त गुजारा नइ हे। जेन दिन गड्ढा म गिरबे, वो राम के सिवा कोनो सहारा नइ हे। अजीब है दुनिया, अजीब यहाँ की दस्तूर है। अजीब है दुनिया, अजीब यहाँ की दस्तूर है। जिनको देखो मतवाले सब अपने नशे में चूर है। कल तक जो धनवान बना था, काली जेन धनवान बने रिहिस ना, जेन मन गौंटिया रिहिस हे, तेन मन आज ठेला पेलत हे, और जेन मन बनिहार रिहिस ना, ते मन आज बनिहार खोजत हे। कल तक जो धनवान बना था, आज वो पहरेदार है। जिनके घर में साइकिल नहीं थी, आज उनके घर में मोटर और कार है। बन गए सब लूट लुटेरे लूट माल की माल से। अरे अभी भी तो बचो भाई इस दुनिया की जाल से। पर के ल सुनो, अपनो ल समझो, परखो झूठा सच्चाई। थहा बिना नदिया झन नहको, यही तो है चतुराई। चलो जोरदार, जय हो, जय हो, जय हो रामा तो, जय हो, जय हो रामा तो। पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले, पिंजरा ले मैना बोले, अवध नगरिया बोले। जय हो, जय हो रामा तो, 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 जय हो, जय हो रामा तो। बोलो राजा रामचंद्र की जय। भगवान शंकर पूछिस, त सती मैया ल पूछथे, "ले परीक्षा वो?" "नइ ले हंव महाराज परीक्षा।" ध्यान करके देख डरिस, सब ल जान डरिस, भूत भावन भोलेनाथ हे। कथे, "सती, ते गलत करे।" और सही बात हे भैया। और ये करा एक ठन बात बड़ा विचित्र लगथे। वो ह सती ए माता ह, अउ सती मैया ह झूठ बोल दिस। धर्मशास्त्र में बड़ सुंदर बात कहिस, गुरु से कपट पति से चोरी, ता नारी हो जन्म से कोढ़ी। माँ सती चूक। दाई हो, आप सब बैठे हो, आप सबसे निवेदन है, दुनिया में सबकर झूठ बोल देना मैया, लेकिन पति के सामने कभी झूठ मत बोलना। नारी के गति तब है जब ओकर साथ में पति है। जे नारी के कोनो पति नहीं है, वो नारी के जगत में कोनो गति नहीं है। सती माँ थोड़किन चुकिस, ध्यान से भगवान भोलेनाथ देख डरिस, छोड़ दिस मन से, परित्याग कर दिस। भगवान भोलेनाथ ला बड़ा दुख होइस अउ वही दुख के कारण फिर घटना घटी। सती सब देवगण मन ला जात देख करके भगवान भोलेनाथ ला कथे कि हे महाराज, ये सब देवतागण कहाँ जात हे? सती, तोर पिता राजा दक्ष यज्ञ रखे हे, वहाँ ये मन सब भाग ले बर जात हे। सती कथे, महाराज, महूँ जातेंव, हमला निमंत्रण नहीं दे हे। देवता मन के सभा के बात ला बताइस भगवान भोलेनाथ, सबके सम्मान करिस। सब देवता मन खड़े होकर के राजा दक्ष के, भगवान भोलेनाथ ध्यानस्थ होइस, कोनो सम्मान नहीं कर पाइस। ओकरे बदला निकाले बर ओकर पिता राजा दक्ष यज्ञ रखे हे। ये समय बड़ा विचित्र हे रे भाई। हाँ? ये समय के काल चक्र में कोनो नहीं बच सकत हन, है ना? वो जाए के संकेत कर दे हे, जाय ल पड़ही, तहूँ ल जाय ल पड़ही, महूँ ल जाय ल पड़ही। दाई हो, अउ कोनो अवसर मिलही ना, त जरूर अउ ये कथा ल तुहला सुनाए के प्रयास करहूँ। अभी संकेत मिल गे, जाना पड़ही करके। दुनिया में गजब अकन जिला हे भैया हो, पर सब जिला के अपन अपन विशेषता हे। कई कर जिला में वन संपदा भरे हे, देवभोग में हीरा भरे हे। राजनांदगांव के अन गा, हम नंदगइहा जिला के अन। कभू कभू कोनो कोनो मन कथे, का हे रे नंदगइहा हो तुहर मन करा, का हे नंदगइहा करा? सियनहा मन ला पूछेन, स्वर्गीय खुमान लाल साव, हमर संस्कार धानी के संगीत पुरोधय, सब बढ़िया चीज हे ददा, पर कोई कोई मन कथे, का हे तुहर करा? अरे, राजनांदगांव जिला में जो हे बाबू, वो सारी संसार में काकरो कर नहीं हे। छत्तीसगढ़ के कोनो जिला में नहीं हे। का हे तुहर करा? बोले, हमर कर कुछु नहीं हे बेटा, अगर राजनांदगांव जिला वाले कर हे ना, तो सिर्फ ओकर कर संस्कार हे, अउ जेकर कर संस्कार हे, ओकर सारी संसार हे। गइस मस्तुरिहा जी खुमान लाल साव के मिल के साथ। साव जी बड़े सुंदर संगीत बत करिस, मोरे रग रग म हे दया मया। कोनो कोनो मन कथे, का हे रे छत्तीसगढ़िया हो तुहर करा? त सुन छत्तीसगढ़िया मन कर का हे, हम नंदगइहा कथन, हमर कर का नहीं हे। का हे तोर करा? मोरे रग रग म हे दया मया। मोर रग रग में दया मया भरे हे। काट के देख, लहू निकलही, पर लहू ल बढ़िया चेक करके देखबे ना, तो सिर्फ दया अउ मया निकलही। मैं महाभारत के गीता आंव, मैं महाभारत के गीता आंव, मोरे भुजा म लाखन लोगे पड़े। ए भुजा ला अइसने मत समझ, एमे लाखों लोग पड़े हे, पर मैं घरहारे जग जीता आंव रे। छत्तीसगढ़ के माटी आंव मैं, छत्तीसगढ़ी हवा से। मोरे गाँवों गाँवों देवता धाम। छोटे छोटे बस्ती हे छत्तीसगढ़िया हो, कहिके हमला हाँसथे, पर छोटे छोटे बस्ती में का हे जानथव दाई हो? मोरे गाँवों गाँवों देवता धाम। वही करा अतकी जड़ पथरा ल मड़ा दे भैया। अउ एक झन टूरा चढ़त रहय ना, दूसरइया टूरा बोल खींचे, "झन चढ़ रे, झन चढ़।" "का हे रे?" "देवता हे, देवता। हम पथरा ल घलो देवता मानथन।" मोरे गाँवों गाँवों देवता धाम, अउ शहर शहर विश्वकर्मा ए, कोरा कोरा मा अभिमन्यु। ये नान नान छोटे छोटे लइका दिखथे ना दाई हो, ये मन सब अभिमन्यु ए, ये मन ला अइसने झन समझिया। ये जतका छत्तीसगढ़ के अड़िक अड़िक जड़ टूरा मन आवे ना, सफ्फा टूरा ला एक एक ठन गुरभेल ला धरा के भेज दिही, जावत रे पाकिस्तान कहिके ना, 2 दिन में पाकिस्तान ला उजार के आ जाही। अभिमन्यु ल कोनो कम नहीं हे। मोर कोरा कोरा मा अभिमन्यु, भीम अर्जुन नकुल घर घर मा। मोरे हाड़ा बजुर बरोबर रे, मैं बीर दधीचि दानी आंव रे। छत्तीसगढ़ के माटी आंव मैं, छत्तीसगढ़ी हवा से। एक बार छत्तीसगढ़ के बेटी हरो, छत्तीसगढ़ के बहिनी हो, छत्तीसगढ़ के महतारी हो, तो और छत्तीसगढ़ के किसान हो, छत्तीसगढ़ के जवान हो, तो मस्ती के साथ आप सब हाथ उठा करके जोरदार कह देना, छत्तीसगढ़ के रोटी खाथो, छत्तीसगढ़ के पानी पीथो, तो ईमानदारी से कह देना हाथ उठा के, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया। भारत माँ के रतन बेटा बढ़िया योगा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया योगा। मैं छत्तीसगढ़िया योगा, मैं छत्तीसगढ़िया योगा जी। भारत माँ के रतन बेटा बढ़िया योगा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया योगा। मैं छत्तीसगढ़िया योगा, मैं छत्तीसगढ़िया योगा। सोना उगाथों, माटी खाथों, माने ला देखे हाँसी पाथों। खेते खारे संगे मोरे मितानी, घामो मयारू हिते। घामो पानी के सवैया मेला हरिया यो रे। किसान के बड़े भैया हले धरिया योगा, मैं छत्तीसगढ़िया यो रे, मैं छत्तीसगढ़िया योगा। देश मया के भारत गीता, दाई ददा मोरे राम सीता। दया मया मोरे परे वछानी, परे के सेवा मोरे सिखानी। मोरी यही जिंदगानी, मैं ना घरिया यो रे। किसान के बड़े भैया हले धरिया योगा, मैं छत्तीसगढ़िया यो जी, मैं छत्तीसगढ़िया योगा। घेरा अटत उमर पहागे, सुनत गारी कान पिरागे। या देखत आँखी आगे, गुस्सा के पूरी गुंगवागे। झन कमोला लेड़े वटुमी करिया योगा। मोरे चंदैनी ने गोंदा मेला हरिया यो रे, मैं छत्तीसगढ़िया योगा, मैं छत्तीसगढ़िया यो रे, मैं छत्तीसगढ़िया योगा, मैं छत्तीसगढ़िया यो रे, मैं छत्तीसगढ़िया।